पिछा में बरसात मुतासिरन खे राशन ॿियो सामान न मिलण ऐं शहर में बरसात जो बीठल पानी निकाल न थियण बाबति सैयद गदा हुसैन शाह लतीफ़ी ऐं एडवोकेट आसिफ राजपूत जी अॻवानी में इंतज़ामिया ख़िलाफ़ एहतजाज। उन मौक़े ते एडवोकेट आसिफ राजपूत जो त शहर में बरसात जे पियल पानी जे करे तंबूरा चौक ते दुकानदार कारोबार मर्कज़ काफ़ी ॾींहं खां बंदि आहिनि। दुकानदार सख़्त परेशान आहिनि, बेरोज़गार बणिजी विया आहिनि, फ़ाक़कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। इंतज़ामिया पारां मनपसंद माण्हुनि खे राशन, टेंट वग़ैरह ॿियो सामान राति जी ऊंधाए में मनपसंद माण्हुनि खे ॾेई रहिया आहिनि जेके बरसात मुतासिर हक़दार मुस्तहक़ आहिनि। उहे दरबदर आहिनि। डिप्टी कमिश्नर मटियारी ऐं असिस्टेंट कमिश्नर ख़ामोश तमाशाई बणियल आहिनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।